वेलकम बैक माय मिनी ब्लॉग चैनल। तो का हाल बा भाई लोग। तो देखिए हमने के आगुन बनी शूटिंग पर यहाँ करते हैं देश स्टार प्रमोद भैया के, जो कि ज़बरदस्त सॉन्ग आइल बा सारेगामा से। डायरेक्टर बानी हमार देखी जा असलम सर। अब बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग एवरी के शूटिंग होके वाला बा, होके वाला का बा हो गईल बा, रिलीज हो गईल बा। सारेगामा पर जाके देखी लो, बहुत ज़बरदस्त सॉन्ग आइल बा। एक्ट्रेस बाड़ी खुशी जी, चंडीगढ़ में शूट होता। गाना के बोलबा कौन है तारा खरबूजा के मालिक। तेवरी के खरबूजा के अलग तरीका से यूज कइल गइल बा चंडीगढ़ में जाके। तो आप लोग देखी जा, अपन राय दीजिए कि वीडियो कैसन लागल आप लोग के। और सबको दिलों पे, सारे स्टार के दिलों पे राज करे वाले डीओपी जाकिर भैया बने। जाके देखी जा, बहुत ही ज़बरदस्त। हम बनी मेकअप में आर्यन राजेश, हमारी पूरा टीम भी आ। सारेगामा के प्रोडक्शन हाउस में इस सॉन्ग तैयार होती है। देखी जाए एकदम बाजार बना दिया गया बा, भैया तक मार्केट है, एकदम गांव लगा था ना कि गांव के एकदम कच्चा मिट्टी में बनल। देखिए ऐसे ही शूट भइल भाई। अभी पूजा पाठ होता, ओकरा बाद से गाना एकदम ज़बरदस्त शूट हुई। आप लोग देख लीजिए, वीडियो तो रिलीज हो गई बस सारेगामा पे। आज कमेंट करके बताई जा कि वीडियो आप लोग कैसन लागल। ऐसे ही शूटिंग हो ही रहे। देखी जा कि आप लोग बोला तो नहीं जा कि शूटिंग कैसे होला। बहुत लोग मने बाटे जे गांव के लोग बाकी जे शूटिंग नहीं के देख ले, वो लोग कहेला कि भाई शूटिंग कैसे होला। तो देखी जा ऐसे ही शूटिंग होला, एगो सीन के बार बार शूट कइल जाला। आ देखी जाए हाई है कैमरा से शूट होता। देखी जाए एकदम ज़बरदस्त तरीका से शूट होता। असलम सरबानी हमारे डायरेक्टर कोरियोग्राफर। तब सोचनी है कि हम मिनी ब्लॉग चैनल बनाई, आप लोग के बहुत सारा प्यार मिली। हम जानत नहीं, उम्मीद बा कि ऐसे मस्त मस्त वीडियो देखे खातिर हमारा चैनल के रउआ लोग सब्सक्राइब करी लो, लाइक करी लो, ढेर सारा प्यार दिलो। देखी जा एक के जब गाँव में कहिए ना बैलगाड़ी, बुग्गी कहलन कुलैया बैलगाड़ी है। यहाँ बैलगाड़ी से देखा असलम सर के असिस्टेंट बतावा तारी कूद कूद के। आप लोग के हाथ में होला कि जीरो से हीरो बनावल। तो हमारा चैनल को सब्सक्राइब करी लो, लाइक करी लो, ढेर सारा प्यार दीजिए। लव यू।